जब तक बिहार में मऊगन के सरकार रही तब तक बिहार में कमाल ना होई। तोनी के देख लिया सन, जो आरजेडी के सरकार आती बिहार मालेमाल होई। अरे घरे घरे जरी लल टेनिया घरे घरे बरी लम तारा माई के चोदलगन बड़का बनता रहो। अरे जिंदगी भर तो मतारी बहिन दही मठा बेचली आ तोहनी के कोनो सब्जी नसीब ना भइल आजले, छोड़ के एगो आलू के। आ तारा दीदिया का चोदो बीजेपी के सामने कुछ औकात बड़े लालू के। आगी में पका के खातर से लेकर आलू आज 6 महीना के बाद बड़े बेटा गाँव में चल दिए लालू। रुको जरा सबर करो कि बेटा लालू के गरिया के बना तेरे बड़का चालू, तोरा माई के गुर में ठूस के मुआ दे बालू। यारे जवन कहत अब की साइकिल जाई कबाड़ी में तो ओकर दीदिया पढ़े कैसे जाई आनी बाड़ी में। बोल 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 साइकिल जाई अब कबाड़े में वो कर बहिन कैसे जाई पढ़े रे। अरे कोनो माधर चोदवा आंख ना उठाई ना तो गोली दाग देम सीधे माथा में। आरजेडी वाला सन के ता गाड़ फाटल बा भाई हमार, काहे कि बीजेपी आ गल बा फिर से सत्ता में। बीजेपी के राज चली। ये रे दही के नदिया बिलार भइल बा। आरजेडी के वोट देवे खातिर यूपी से देवरा फरार भइल बा। अरे घरे घरे जरी लल टेनिया घरे घरे बरी लम टेनिया चारू ओरी जरी लम टेनिया। अरे आरजेडी वाला में इतना दम नहीं थे जे रोक पाई बीजेपी सरकार के। अच्छा अच्छा नेता लोग के फाट के हाथ में आ जाला। नाम सुनते मोदी सरकार के जियो